कृष्ण भगवान की जय। संत सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। संत शिवचरण बापू की जय। गुरु मोहन महाराज की जय। देखो मेरे प्यारे भाइयों, दरवर्षी एक असो पंधरवाडार दन आवच की वन पितृ पक्ष कच। म्हणजे ई कतेती चली आवच, संत एकनाथ महाराजे कनती चली आवच वात। आपण कळी। कोनी का? अंगाडी बी येती वात खरोखर, पण एकनाथ महाराजेर घरती आपण मालम होय की पितृ पक्ष काई छ बा। आज मारे गुरुन एक वर्ष वेगो। पहलो पितृ पक्ष माई वनोरो आज नैवेद्यरो कार्यक्रम। करन आपण दी शब्देमा गुण गावा। कोनी का? ए गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। तो देखो मेरे प्यारे भाइयों, मार जे आध्यात्मिक गुरु छ, ओन आज स्वर्गवासी वेन एक वर्ष वेगो, पहलो पितृपक्ष माई वनोरो। आज पहलो छ नी कोनी? हा। तो मन जसो ज्ञान दिने, मन जसो समजाय, वसेच प्रकारेती म चालू छू। भलती लोक कच मन ये भजन बोलेरो, वो भजन बोलेरो, पण मन काई जमेनी हो। कारण आपण दी शब्देम गणरायान हाक मारा आणि कार्यक्रमेन सुरुवात करा। जय गणराव गणपती। आजो, आजो, जल्दी आजो। गुरु ईश्वर सिंह मारो तुकारे। तो रमेश भिया, संत काई मागणी घाले? काय? हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. शाबास. पवित्र परमात्मार जे भक्ती किदे संत लोक, सेवालाल महाराज, ईश्वरसिंग बाबा, रामराव महाराज, लक्ष्मण चैतन्य बापू, शिवचरण महाराज, हो, ये काई मागणी घाले? की ये असो मागणी घाले, हेची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा. हो. ई संसार जको सारी खोटो छ। करन एक जाग काई के लागे? काई भगतु रे गोडी रा विठोबा। काई भगतु रे गोडी रा विठोबा। काई भगतु री गोडी विठोबा, काई संतेरी गोडी। कोनी का? हा। काई भगती री गोडी रा विठोबा। काई भगती री गोडी रा विठोबा। जगन्नाथ महाराजेन अनेक असे कष्ट दिने लोक। हा। पैठणेर ब्राह्मण समाजेरो व्यक्ती र। हा। पण ओन अनेक प्रकारेर कष्ट दिने, 108 वणा ऊपर थुकन सुद्धा देख लिदे। हो। शांती ब्रह्म के लागे वना। बरोबर छ। तो वो पितृपक्षे माई असो काई घडो, हा, की बाप दादा सुद्धा बला लिदो। शाबास। काई भगती रे गोरी रा विठोबा। कबीर रे सेला विनू। त्या माळी रे भाजी खुडायो। तो संत लोकुर काम आवरायनी पवित्र परमात्मा आन हजर वे जावच रमेश भिया। खरं वात छ। तो सावत्या माळीरी सुद्धा भाजी खुडा नाको। हा। कबीरेर सेला इना नाको। काई नामेम ताकद छ रमेश भिया। हा। भाटा तरन चलेगे, तम हम सुद्धा तरन जाळे छा। खरं वात। काई भगतुरी। नरसिंह मेथ्यारी हुंडी पटायो। जनाबाई रे कपडा धोयो। गुरु ईश्वर सिंह बापू केरो। तो देखो मेरे प्यारे भाइयों, हाँ। ई नामेर धन गोडी लाग जावच। हो। तो वो माई अनेक असे मार्ग दखाळ जावच गुरु, हाँ, की जसे प्रकारे ती सोपा वाट जावच, माया मोहेर बाजार छ रमेश भिया। हो। कारण, हाँ, गुरु गुण गावणो लागच। कोनी का? आपणे सेवालाल महाराज सरीको जर आपणे समाजे माई भगवंत जन्मे न आव, हाँ, ईश्वर सिंह बाबा सरीके जर गुरु आपणो न मळ, हाँ, तो आपणो हाई मार्ग कळ्यावर तो कोनी। कोनी, कोनी। कारण एक जाग काई के लागे। हाँ। मारो गुरु मन वाट बताइयो। मारो गुरु मन वाट बताइयो। संसार दुख आयो, जन तारीदार आयो, साथ एक तारीदार आयो। भाव भक्ती डोरी आयो। साधु संत के तुझी पतित पावन, काम दे चरणेन। तारे जोते माही जोत मिलाइयो। देवा दयाळ सागर आयो। जाणू दूर। हो। म्हणजे मन तार चरणे कन रखाड करन संत लोक केदेन चलेगे। हो। आणि म्हणून भगवंतेर चरणे कन जागा मळगी। हा। करन आज वो नामेरो जय घोष चालच। शाबास। कोनी का? हा। मारो गुरु मन वाट बतायो। मारो गुरु मन वाट बतायो। हाक मारू घडी घडी मारी फसगी गाडी, देव दया कर थोडी। चढ विकारेरी बेडी। मारो गुरु मन वाट बतायो। देव मातल कसोटी, तारे चरण मार मीठी, धाम पाव जगती। तारे रूपे संसार महापुर, महापुरे अंगार, अंगारे मरोड। मारो स्वामी रघुवीर। प्रल्हाद हाक मार, आजो करुणा सागर, तारे वासना मारे नैया पार। तो रमेश भिया। हा। हे सद्गुरु मात्री ताकद छ, गुरु आणि सद्गुरु। हा। सद्गुरु चावच मनख्यारे जीवने माई, हो, जनी आध्यात्मिकेरो मार्ग कळच। खर वात। पिसा सारी जगेम छ। हो, हो। लाग वतरा छ, पण ई मार्ग वताळे वाळो कमी गुरु लागच। करन एकदा काई के लागे। हा। ए सद्गुरु नावाडी रे, आका दुकानी रे, ज्ञान करो घडी रे। सद्गुरु नावाडी रे, हाकालो गाडी रे, ध्यान करो घडी घडी। वाह। पवित्र परमात्मान जसो आपणे जीवने माई गुरु घालच, हा, तो वो गुरुरो घडी घडी ध्यान करण लागच, कोनी का? बरोबर। हे सद्गुरु नावाडी रे, हाकालो गाडी रे, सद्गुरु नावाडी रे, हाकालो गाडी रे। हे सद्गुरु बिना अमर काया, जन्मा ताई व्यर्थ चले रे साया। हे लख तो पछी सद्गुरु जे आपणे जीवने माई आव जाव गोपचंद नहीं। हाँ। तो वो एक असे दकानेम जान बेस जाव छ, हाँ, कि वत फक्त जायेर गरज छ आपणो। हाँ। वत काई पिसा लागेनी, वो दकानेम फक्त जान आपण बेस गे, हाँ, तो सारी मळ जाव तो रच। हाँ। कोनी का? करण काई के लागे? हाँ। नाने मोठे तेताणी आओ, घटडी बांधन जाओ। नाने मोठे तेताणी आओ। काई के लागे कविकार लोक, नाने मोठे तेताणी आओ, गठडी बांधन ले जाओ। वा, आज पिसा लागेनी, वो सद्गुरु कंती आध्यात्मिक मार्ग ते मळगो, तो वत पिसा लागेनी रमेश भैया। नाने मोठे तेताणी आओ। नाने मोठे तेताणी आओ। से मनकारे जन्मे नाय। हरी हात काई काई बोलाय। आचो माल उठ राम नामेरी बेटी ठिकाण। ए जावजा तुम्हारो सामान। पिसा लागेनी फुकट। देखो अनुभव खुद रे मेरो। अरे देह आछे तराती कंडिले नगस। अरे कतरे रोवे करी नाथ। देव ध्यानी मनी बसार। ध्यान करन हरी नामेर। केरो गोरख धर्म। तो रमेश भैया, नाने मोठे तेताणी आओ, गठडी बांधन ले जाओ। तो ऊपर भरोसो करणो लागे, ई सृष्टी तो सारी जसी रचना होई छ वसी खाली एज वाळी छ रमेश भैया। एक ना एक दन आपणून भी पितृ पक्ष माईन गुजरणो लाग्याळो छ। पण ऊपर भरोसो रखाड़ो, पवित्र परमात्मा भरोसो करेर छ आपणो ना। भक्कु भरोसो करो मातेरो, घर छुड़ जाणो छ तेरो। भक्कु भरोसो करो मातेरो, घर छुड़ जाणो छ तेरो। काई के लागे रमेश भैया, तुका म्हणे एका मरणाची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे। शाबाश। पक्को भरोसो करो वातेरो, घर छोड़ जावो छ तेरो। हाँ। माय बापो, संसार नक्की करेर छ। हा। पण ओ माई सार भी सुद्धा करेर छ। कोनी का? महाराज ऊंचे बैठे तो तू बोले लागो तो कठोर को हेटा को छाती। पक्को भरोसो करो वातेरो, पक्को भरोसो करो वातेरो। एक बूंद निरंजनी रो, निर्मळो रे पाणी रो। जीव आत्मा मळो जलेरो। मळो जन्म तेन मानवेरो, नर नारी नानेरो मोटेरो। मुकाम रेवाडी तरी लावेरो। मळो जन्म सेन मानवेरो, नर नारी नाने मोठेरो। शाबास। मुक्काम रहिवासीच जातेरो। इथे येड्या गबाळाचे काम नव्हे, जातीचे पाहिजे, करण के लागे नारदेर गादीन। शाबास। हा। तो याचा जको काई छ, एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ। म्हणजे आपण एकमेकेती आचो रेन जाया ये सृष्टी माईती, तो मरावे पण कीर्ती रूपी उरावे। आज क्षणोक्षणी कती चल जाओ भजने माई डोकरार नाम माय बाप हो। म उंदाड़ आजमान देख लीधो रमेश भिया। अंबड तालुका माई जान ताळी मार चक्कर येती, जको मन केन लगे होत, म बापूर भजन लीधो, अनेकशा जुने झिलकरी पर। तो वो लोग केन लगे, तू फटकावाळे डोकरार टांडेरो छी। मतलब म ओरेज भाईर छोरा छू। हा, हा। पक्को भरोसो करो। हात पग न तोळा सुंदर, उभो किदो देवी करो कदर। मत केराओ केरो गोरख मानो सजन, ए गीता पेड़ो तदेन। छोड़ो अभिमान ताणी राधेरो। तो रमेश भिया, आपण सेनी ओज मार्गेन जायेर छे। करण म अतरा येतो है, मारी कार्यक्रम मार चरणे, गुरु चरणे म अर्पण करू छू। आणि म मारा कार्यक्रम समाप्त करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल।